जितना उख के रस निकाले के बाद निकाल लेवे के बाद पेड़ के। और भाई लोग के मन बात का कइले तो गीत तो बहुत बहुत बा मारी पहले से शुरू कर दिया। हाँ जी एकरा के शुरू से सुनाई कि वजह से सुनाई? शुरू से। शुरू से एगो लड़की हाँ एगो लड़का के प्रेम बा। लड़की धोखा देले बिया। काहे? काहे जींस कुर्ता में मिलत रही तो हमें एकरा निमन लागत रही। हाँ आ धोती कुर्ता में देखेले तो भड़क जाले। सही बात। अरे पगली कहबे तो जींसो पहन ले बाकी काहे? काहे हमारा से का दिक्कत बा बोलो? बोलो बोलो बोलो। ए राजा हमार शादी कहीं और सेट हो गई बा। आप हमार मजबूरी बूझी। हमार भैया कहीं शादी सेट को दिले बानी। अरे तय आदमी से नु भइल बाटे। अच्छा तोर मजबूरी बा हमारे ने जरूरी नहीं खे प्यार कोई लेकिन लड़का कहता का बेवफा तोहर वफा नरस आइल हो छोड़ दिहलू तू तो हमारा पास आइल हो धोखा मिलल हमरे नदानी बा। लड़का कहता के रे अरे हम तो जानते न रही अब जननी का जे करे से लव कइलू ओकरे से परेशानी बा। जे करे से लव कइलू ओकरे से परेशानी बा। ए सनमी करम तहरो लागे खानदानी बा। ए सनमी करम तहरो लागे खानदानी बा। ए सनमी पगली ये हम गावत तनी भाई लोग के चलते न तो प्यार के फेरा में तो हम रहबे ना करी। ये भाव तो तनी भाई लोग के खुशी खाती न तो हमरा के जानो करूनु मुस्कान जी हाँ जी खैले बानी भूखाई लईखी। अरे हम खैले बानी हाँ जी भूखाई लईखी तोहरे भरोसे राम ललही में आई लईखी। आज गोलू राजा के देह के मुंह चमकावत रू तो हम रूप देखे खातिर खाई लईखी। आज दूसरा के पीछे लागल बाड़ू आज दूसरा के पीछे लागल बाड़ू और हमरा के कइले पागल बाड़ू।
अब चिन्हेलू ना यार इहे सोची मन में हो खतू हैरानी बा जकरे से लभ कैलू ओकरे से परेशानी बा ये सनमी करम तहरो लागे खंदानी बा। ये सनमी करम क्या बात है दीपू बाबा दीपू बाबा हमरा के धोखा देवे नो कोनो बात ना तू उनका जरे खुश रही हो हाँ जी बाकी एगो बात जान लो का न तो तुरल बारू जवाना के खाती हो ऊ मिली न तहरा गवना के राती हो तोड़ी गोलू के दिल तोहरा मिली न मंजिल संग दिल संग बूझ जानी अरे जानी बा जकरे से लभ कैलू